ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते। ओम गंधद्वारांगरादर्शा नित्यपुष्टांगरीशने ईश्वरेकं सर्वभूतानां त्वामिहो प्रिये श्रियं पुष्पवान् प्रजामान् पशुमान् भवति चन्द्रमापान् पुष्पं पुष्पवान् प्रजामान् पशुमान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति नानाविधपरिमळ पत्र पुष्पाणि समर्पयामि। ओम श्री देवनामधीः अगरचन्दनगुघ्घणीजादित्यगन्धर्वपुरिगळ धूपहाकी मेलगेत्ति गुडियतुं भागमगमान्धकारवमोगलादिति जगके धरकनुनीरुगा सूर्यचन्द्राशक्तिदाताः। ओम शाङ्ग्रहण्येष्ठाय तदे इमां जनदागं संघन्नानेते द्वादशरत्नैरजना भवति द्वादशमासावंवत्सरः संवत्सरमेवावरुन्धे मोक्षै भवते मोक्षै मुञ्जाय मोक्षमेवावरुन्धे चित्ता नक्षत्रं भवति सिद्धं वा एतत्कर्म यथश्चमेव संहृदैः। ॐ विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। दिव्यकर्पूर